थन हनेबहःम्ह नेवाः न्ह्यलुवा नापं सांसद राजेन्द्र प्रसाद श्रेष्ठयात हनेत झी थन मुनाच्वना। थौं झीसं वय्कःयात थन सार्वजनिक थासय् हनेमाःगु कारण छु ले? छाय् झीसं थन हनाच्वना? हनाबहः। हनेबहःम्ह संघीय समाजवादी फोरमया सह अध्यक्ष, सांसद व नेवाः न्ह्यलुवा भाजु राजेन्द्र श्रेष्ठ, नेपाःया संघीय सदनय् सरकारं न्ह्यब्वःगु साक्षरता विधेयकय् मातृभाषां ब्वंके दइगु व थ्वयात सरकारं हे व्यवस्था याये माःगु कथं भिंकेत संशोधन प्रस्ताव अनुमोदन याकेत ताःलाःगुलिं छिगु तःजिगु योगदानयात कःघासें मंकाः कथं थ्व हनाबहः देछानागु जुल। थुकिं नेवाः राजनीतिक अभियानया नायः श्रीकृष्ण मानन्धर, नेवाः राजनीतिक अभियानया मू पाहां जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, अथे हे शिक्षा कर्मी नेवाः राजनीतिक अभियानया कजि विष्णु चित्रकार। तला अपाय्सकं तःधंगु छुं हे ज्या जुयाच्वंगु मदु। छाय् धाःसा थ्व झीगु लागि झीसं हे यायेमाःगु छगू कर्तव्य खः। झीगु राजनीतिक जीवन नं वास्तवय् भाषा आन्दोलन नाप हे स्वाना वइच्वंगु। झीगु निगू सफू, संघीय गणतन्त्र नेपाल, समावेशी लोकतन्त्रको उच्चतम रूप धकाः च्वयागु खः। व टाइमय् जिं सुपाखें हःपाः कयाः धकाः चाहिँ च्वयेगु झ्वलय् जिं चाहिँ आः कम्युनिस्ट आन्दोलनय् नं हःपाः ब्यूम्ह धकाः जिं निर्मल लामायात लुमंका। छाय्धाःसा गणतन्त्र माः नेपालय्, वंशानुगत राजतन्त्र जुइ मज्यू धकाः शिक्षा ब्यूम्ह जुयाः जिं निर्मल लामायात लुमंका। अले जातिया लागि ल्वायेमाः धकाः चाहिँ शिक्षा ब्यूगुलिं जि प्राध्यापक भाजु माणिक श्रेष्ठयात लुमंका। अले लिसें चाहिँ छगू नेवाःतय् हक हित अधिकारया लागि एकदमै रिभोल्युसन हे याना वनेमाः, मि ग्वालाय् त्याका वनेमाः धकाः चाहिँ हःपाः कायेगु। अले नेपाल भाषा आन्दोलनयात न्ह्यःने यंकेगुलिइ चाहिँ हःपाः कायेगु ल्याखं जिं चाहिँ थौंया थुगु मू पाहां जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजुयात लुमंका। दकलय् सकलय् स्याःन्याःम्ह थः गुम्ह जुइ, व हे झी धात्थेंम्ह हनेबहःम्ह जुइ। हनेबहःम्ह राजेन्द्र श्रेष्ठजु, छिगुपाखें इमानदारीपूर्वक जनप्रतिनिधित्व गुगु जुल संसदय्, उकियागु हे प्रसाद खः थौंया थ्व दिं। थज्याःगु अधिकार प्राप्त यायेगु लँय् छि सदां सदां झायां तुं च्वने फयेमा। छितः थ्व हनापौ देछानाच्वनाबलय् हनापौ थें मच्वं, व जिपिं सकसिगुं निगः देछानाच्वनागु खः। व नुगः गुगु देछानागु दु, छुं गथे कन्हय् ब्वय् लाइ ला, धुलय् लाइ ला धकाः जिज्ञा। छाय्धाःसा अथे वःगु यक्व अवसर झीगु बँय् लानावंगु दु। आः हानं नं अथे जुल धाःसा ज्या ला थ्व खँय् मग्याः कि आः झी दन कि हानं पुछिमाः वःथें तुं ग्याइ। उकिं छिगुपाखें थौं गुगु लय्ताय्कूगु अवसर थ्व भाय्‌या ख्यलय् वल। मेमेपिं नं छिथें जातीय प्रतिनिधित्व याना वनाच्वंपिं व थासय् मेपिं नं दु। छिगु थ्व पलाःया अनुकरण अमिसं नं यायेमा। अमिसं नं थःथःगु जातीय उत्थानया निंतिं छिं थें अन सः तये फयेमा। थुलि जुल धाःसा जिं स्वयेबलय् का बहुजातिं जाइच्वंगु, बहुधर्मं जाइच्वंगु देशय् थ्व यदि अधिकार प्राप्त जातियात, भाषायात द्वत धाःसा झी तसकं साय् धाल नं माली मखु। समतावाद धइगु अबलय् तुइ ला जितः थें च्वं। थौं ताहाकः हाला मच्वने, थुलि हे बिन्ति याये कि व पासापिं गुम्ह थौं नं जातीय प्रतिनिधित्व यानाः संसदय् च्वनाच्वंगु दु, अनसं राजेन्द्र श्रेष्ठया अनुकरण याये फयेमा। 46 सालया आन्दोलन, गु आन्दोलन झी नेवाःतय् हे पहलं, नेवाःतय् न्ह्यःने वयाः, नेवाःतय्सं हे चाहिँ सक्रिय रूपं न्ह्यःने वयाः चाहिँ गु आन्दोलन सफल जुल। तर व 46 सालया आन्दोलन सफल जूगु सरकारं नं थ्व भाषायात न्ह्यःने यंकेगु झीगु जक मखु, झीगु नेपालय् दुगु नं मातृभाषायात न्ह्यःने यंकेगु ज्या मयात। झी माननीय राजेन्द्रजीं शिक्षा विधेयकय् असन्तुलित खँ वय्कलं संशोधन प्रस्ताव पास याका बियादिल। वय्कलं छम्ह नेवाः काय् मचां यायेमाःगु छगू नेपाः मांया मचां यायेमाःगु ज्या पूवंकादीगु ताःका। अले वय्कःयात झी थन 15गू संस्था मिले जुयाः हनापौ धकाः लःल्हाना। व हनापौ राजेन्द्रजी वास्तवय् व जिमिगु नुगः लःल्हानागु खः। ज्वजलपा। न्हाचः मेपिं हनेबहःपिन्सं नवाये धुंकूगु, धाये धुंकूगु जिं धाये मखुत। झी सकसियां मनय् धयागु दु, सांसद राजेन्द्रजुं झी नेवाःतय्गु लागि तःधंगु गुण यानादीगु दु। व संविधानया कानुन दय्केगु ज्याय् चाहिँ वय्कलं गु ज्या यानादिल, व सकसियां सिल। आः कानुन ला दत का, नेवाः भाषां नं ब्वने खनीगु जुल का, नेवाः भाय्‌यागु स्कुल नं दय्के माःगु जुल का। अले व न्हापा जूसा नेवाः भाय्‌यागु स्कुल दय्के माःसा झी नेवाःतय्सं हे दय्के माः का। आः अथे मखुत का। आः कानुनं छु धाये धुंकल धाःसा नेवाः भाय्‌यागु स्कुल नं सरकारं हे दय्के माः धाये धुंकल का आः कानुनं। हला? अले आः नेवाःतय्सं खँय् भाय् व इंग्लिश भाय् जक ब्वने दइ, नेवाः भाय् ब्वने दइ मखु धयागु गु ज्या च्वंगु खः, व नं वय्कलं हीकादिल का। आः नेवाः भाय्, खँय् भाय्, इंग्लिश भाषां ब्वने दइ, स्वंगू हे भाय् नं ब्वने दइ धकाः नं वय्कलं चाहिँ यानादी धुंकल। व ख्वँतय् व अधिकार दत का। आः व बुँइ वनाः झीसं आः ज्या यायेगु अधिकार कायेगु खःसा, आः जिं छिकपिन्त धाये, छिकपिन्सं न्हूगु नां छगू न्यंगु दु, नेवाः राजनीतिक अभियान। थ्व नेवाः राजनीतिक अभियान छाय् पिहां वःगु धकाः धाःसा, झी नेवाःतय्त छप्पँ यायेगु ज्या, नेवाःतय्गु अधिकार कायेगु ज्या नेपाली कांग्रेसं यायेमाःगु खः, एमालें यायेमाःगु खः, माओवादीं यायेमाःगु खः, पञ्चतसं यायेमाःगु खः। तर सुनां हे नं झी नेवाःतय्गु लागि, नेवाः भाय्‌यागु लागि, नेवाःतय्गु राजनीतिक अधिकारयागु लागि, नेवाःतय्गु स्वशासनयागु लागि, नेवाःतय्गु स्वायत्त प्रदेशयागु लागि छगू हे राजनीतिक पार्टीं चाहिँ ज्या मयाः। थ्व हे स्थितियात चाहिँ ध्यानय् तयाः थ्व नेवाः राजनीतिक अभियान पिहां वःगु खः। थ्व नेवाः राजनीतिक अभियान झीगु देशय् सुशासनयागु लागि खः। झीगु देशय् सम्पदा संरक्षणयागु लागि खः। अले दकलय् मुख्य खँ धकाः धइगु झी नेवाःतय्गु थासय् नेवाःतय्सं शासन याये दयेमा, स्वशासनयागु लागि खः। झीगु थ्व प्रजातान्त्रिक अधिकार खः। थ्व सुनानं हनन याये मदीगु खः। अले झी नेवाःतय्गु थासय् नेवाः स्वायत्त प्रदेश नं माः, थुकियागु लागि खः। अय्जूगुलिं जिपिं नेवाः राजनीतिक अभियान छिकपिनिगु न्ह्यःने नेवाः ग्वाहालि पुचःयागु नामं वयाच्वनागु दु। त्वालय् त्वालय् झी नेवाःत न्ह्यागु हे पार्टी सां ज्यू, पार्टी मरुपिं ज्यू, झी नेवाःतय्गु हक हितयागु लागि जिपिं छिकपिनिगु त्वालय् त्वालय् वयाच्वनागु दु। छिकपिन्सं ग्वाहालि यानादिसँ, त्वालय् त्वालय् झी नेवाः ग्वाहालि पुचः दय्के। सुभाय्। हानं नं झी यदि खँ जक ल्हानाः फेसबुक जक चले यानाः मजिल, झी सडकय् क्वहां वये माल। झीसं चाहिँ थौं थ्व हे कारणं झीसं थ्व बसन्तपुरय् छगू खुल्ला सभा यानाः झीसं चाहिँ थ्व समाजयात झीसं मेपिन्त क्यनागु दु। आः झी गन नं झीसं थ्वयात दनातुं च्वने, निरन्तरता बी, तर झी छेँ सुंक च्वने मखु, थुलि धाये थ्व सभायात थनं क्वचाय्काः चाहिँ हस्त ज्याझ्वलय् झायादिल। यक्व यक्व सुभाय् दु। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।